में पुच्छियै शुरू करगी कि क्या तुस ईश्वर दी सेवा करदे ओ जां अपनी भावनावां दी सेवा करदे ओ? लोकी मिगी सब तो मता एह् दसदे हन उ'नें गी किहो जेहा मसूस होंदा ऐ। आओ कुछ मसालां गी दिक्खने आं। जिसलै तुस ईश्वर कोला अपने पापां लेई माफी मंगदे ओ, क्या तुं'दे गी लगदा ऐ कि तुआकी माफी लब्भी ऐ, जां फिर तुसी अग्गें बधदे ओ, जां तुस वक्त बर्बाद करदे ओ दोश ते अपराध दी भावना कन्नै? उसदे बाद केई दिनां, हफ्तेआं ते शायद म्हीनेआं तक बी दोश इक बड़ी परेशानी ऐ मसीहियां दे लेई। अस जानदे आं कि ईश्वर असां दे पापां गी माफ करदे हन, असां गी इस गल्ल पर भरोसा ऐ। लोकां गी बी गलांदे आं अस कि ओह् तुं'दे पापां गी माफ करंग। अस अक्सर माफी मंगदे हां, पर दोश आह्ली भावना गी नेईं त्यागदे। कि'यां? अस कि'यां करदे हन एह्? अस एहो जेहा क्यों मसूस करदे हन? में एह् मनदी आं कि मते लोकां गी दोश दी लत्त लग्गी दी होंदी ऐ। इसदा कारण होंदा ऐ, अतीत होई सकदा ऐ, बचपन च मेरा शोशन होएआ हा, ते कि'यां कि मेरे पिता ने मिगी गलाया हा, ओह् जो करा दे हन, ओह् इक बड़ा रहस्य ऐ, जिसी खाल्ली ओह् तां में जानी सकदे हे। निक्के होने उप्पर बी में जानदी ही कि कुछ गलत हा, जे उसी छपाई के रक्खना हा। जिसलै में निक्की ही, में मन्नी लैता हा कि मेरे च कोई दोश ऐ। मिगी एह् निं सुझेआ कि मेरे पिता च कोई दोश ऐ। में जानदी ही कि ओह् जो बी करा दे हन, ओह् गलत हा, पर में उसदी जिम्मेदारी निं लैती कि मेरे च कोई परेशानी ही, जेह्ड़ा उ'नें गी एह् करने आस्तै बाध्य करदी ही। दिक्खा, जिसदा बी शोशन होंदा ऐ, उसी हमेशा धमकाया जंदा ऐ, तां गुप्त रक्खने आस्तै गलाया जंदा ऐ, खास करियै जिसलै ओह् यौन शोशन होंदा ऐ, कि'यां कि ओह् शर्मिंदा करने आह्ला होंदा ऐ कुसै बी बंदे लेई। तां इस तरह दे रहस्य जेह्ड़े असां गी रक्खने आस्तै आखे जंदे हन, बड़े भारी, भारी बनी जंदे हन। में हाल च इक वाक्या पढ़ा जेह्ड़ा मिगी सच्ची-मुच्ची दिलचस्प लग्गेआ। ओह्दे अनुसार अस उन्ने ही अस्वस्थ होन्ने आं जिन्ने रहस्य रक्खने आं। मेरे ख्याल च मती बारी एह् रहस्य असां गी नश्ट करदे हन। मिगी दोश दी इन्नी लत्त लग्गी ही कि ईश्वर कन्नै सच्ची-मुच्ची शक्तिशाली रिश्ता बनाने कन्नै लोकां गी ईश्वर दे प्रेम दे बारे च सखान दे बाद बी मेरे लेई नामुमकिन हा दोशी ना मसूस करना। ते असां दा तरीका ऐ अपने कम्मां लेई कीमत चुकान दा। कुसै कारण कन्नै अस विश्वास नेईं करी सकदे आं कि असां गी कीमत चुकानी ऐ, कि'यां कि दुनिया च हमेशा कीमत देनी पौंदी ऐ उस सब लेई जो अस स्वीकार करदे आं। दुनिया च एह् बड़ा कम्म ऐ जेह्ड़ा असां गी लभदा ऐ बिना शर्तां दे। तां मेरे ने बड़े लोकी गल्ल करदे हे उस दोश दे बोझ दे बारे च जेह्ड़ा ओह् लेई के फिरदे हन। दोश इक बड़ी परेशानी ऐ, दोश दी भावना बहुत बड़ी परेशानी ऐ, पर में चाह्न्नी आं कि तुस समझी लो कि ओह् खाल्ली ओही ऐ। जे तुस प्रभु दे वचन दा सच्च जानदे ओ, तां जेहो जेहा बी मसूस होंग, तुस उसदा इकरार करी सकदे ओ जेह्ड़ा बाइबल च लिखेआ ऐ, तां बड़ी जल्दी ओह् भावनावां बी गायब हो जानगियां। जिसले तक तुस अपनी भावनावां पर विश्वास करदे ओ, उन्हां गी पोषण दिंदे ओ, तुं'दे कन्नै रौंह्दियां न। जिसले तुस अपनी भावनावां ते ज्यादा ईश्वर दे वचन उप्पर भरोसा करदे ओ, तां कुछ ही समें च उन्हां भावनावां दा तुं'दे उप्पर अधिकार, नियंत्रण निं रैंह्दा। तुसां चों किन्ने अपराधी दी भावना कन्नै संघर्ष करदे रैंह्दे हन? आओ दिक्खने आं। लगभग सारे लोकी करदे हन ते तुसां कुछ उप्पर इन्ना भार ऐ कि तुं'दे कोलों हत्थ बी निं चुक्केआ जंदा। मिगी यकीन ऐ, टीवी द्वारा दिक्खे करदे लोकी, ओह् जेह्ड़े सुना करदे हन मीडिया दे दूए माध्यमां ते, कि तुं'दे विच्चों मते जेह्ड़े सैह्न ना होने वाले दुख चुक्का करदे हन। में निं चांह्दी आं कि तुस समझो कि दोश खाली पाप कन्नै हासल हुंदा ऐ, इस करी के पाप गी हराया जाए तां दोश बी हराना हुंदा ऐ। तुस अपने पापां गी माफी दवाई गे दोश दी भावना गी रक्खी निं सकदे। इक झूठी भावना ऐ जिसी कन्नै शैतान असां गी सतांदा ऐ। मिगी केई साल लग्गे, केई साल लग्गे उस हाल च पुज्जन च जित्थै में खाल्ली आखी सकनी आं कि हुन दोश दी भावना मिगी कदी बी नेईं सतांदी हुन। तां बी जिसलै में होरां आंगर गलत करनी आं, में पछतांदी आं, ईश्वर कोला माफी मंगनी आं, में स्वीकार करनी आं ते फिर अग्गें बधनी आं। ईश्वर गी इन्हां साल्लां च मिगी कुछ शक्तिशाली सबक सखाने पे हे, जि'यां कि में गलाया, ओह् असां दा कीमत चुकान दा तरीका ऐ। मिगी इस बारे च इक क्हानी सनानी चंगी लगदी ऐ कि में बहुता साल्लां पैह्ले किस तरह सिक्खेआ। मेरे कोलों कोई गलती होई ही, मिगी याद निं ऐ कि ओह् कि'यां हा। में हमेशा कुछ करदी ही ते शैतान मिगी उस बारे च दोशी मसूस करांदा हा। में पंसारी दी दुकान च कुछ खरीदने आस्तै गेई, कन्नै में बड़ा बुरा मसूस करा दी ही। मेरे च दोश दा बोझ हा। जि'यां में उस दुकान आह्ले पासै गेई, उस बेल्लै में बड़ा उदास मसूस करा दी ही। तां प्रभु ने मेरे कोला इक औखा सवाल पुच्छेआ, "जायस, तू केह् करन आह्ली ओ इस पाप तो मुक्त होने लेई? तू किस तरह उस कन्नै निपटी के अग्गें बधन आह्ली आं?" ते दिलचस्प गल्ल एह् ऐ कि में इसदा स्हेई जवाब जानदी ही। में गलाया, "में बस बलिदान गी स्वीकार करगी जेह्ड़ा यीशु ने मेरे लेई क्रूस उप्पर मरी के दित्ता।" तां उन्हां पुच्छेआ, "जे तेरा कदों करने दा इरादा ऐ?" तां मिगी मसूस होया, मेरे ख्याल कन्नै शायद इस बेल्लै करना ठीक होंग। तुस एह् कदों करंग? ओह्दे बारे च 2, 3, 4 जां हफ्ते तक भैड़ा मसूस करन दे बारे च। उसदे बाद ईश्वर ने मिगी दस्सना शुरू कीता कि में इस चीज दी कीमत देन दी कोशिश करा दी ऐ जिसदी ओह् पैह्ले ही कीमत देई चुके हन। तां एह् रेही खुशखबरी। उन्हां दी इसदी लोड़ नेईं कि तुस अपने कम्मां गी जोड़ो उं'दे बलिदान दे कन्नै, कि'यां के जां तां उन्हां दियां बधिया ते परिपूर्ण कम्म कीता ऐ जां उन्हां ने कुछ नेईं कीता ऐ। इस करी में चाह्न्नी आं कि तुस ईश्वर कोलों माफी मंगी ऐ, तुस पश्चाताप कीता ऐ, तां उसदे बाद तुस दोशी मसूस करदे ओ, तां ओह् शतान जेह्ड़ा तुसां कन्नै झूठ बोला करदा ऐ, तुआकी सतान लेई तुंदियां भावनावां गी इस्तेमाल करदा ऐ। तुंदे गी ईश्वर दे वचन दा इन्ना ज्ञान होना चाहिदा ऐ कि तुस बदले च उसदा उदाहरण देई सको ते आखो कि मिगी इसदी परवाह नेईं कि मिगी किहो जेहा मसूस हुंदा ऐ। में जानदा सच केह् ऐ। मिगी परवाह नेईं ऐ कि में किहो जेहा मसूस करदी हां। में इक निक्की कताब लिखी ऐ ते में अक्सर ईश्वर दा वचन उच्ची आवाज च बोलण दी गुप्त शक्ति नामक सिद्धांत गी सिखानी आं। तुस ध्यान देओ कि लूका 4 च शताने ने यीशु गी कुछ गल्लां आखियां, पर यीशु ने बदले च शतान गी कुछ गल्लां आखियां। चंगा होंग तुस शताने गी पलटी के जवाब देन लगंगे, कि'यां कि ओह् तुसां कन्नै गल्लां करदा ऐ लगभग हर बेल्ले। शतान यीशु गी कुछ कैंह्दा रेहा ऐ, उन्हां गी लालच दिंदा रेहा। इस बारी ते उसी संदर्भ तो बाह्र ईश्वर दे वचन दा उदाहरण दित्ता यीशु गी। यीशु ने हर बारी पलटी के जवाब दित्ता, "एह् लिखेआ ऐ," ते फिर ओह् उसी ईश्वर दे वचन च उदाहरण दिंदे। ओह् उसी बोलदे हन जोरे कन्नै, ते उन्हां ने जित्त हासिल कीती ही। याद रक्खो, इस तो उस तो केई ज्यादा शक्ति ऐ जिन्नी शतान हासिल करन लेई सोचे करदा हा। ईश्वर दे वचन च शक्ति हुंदी ऐ, ते जिसलै तुस ईश्वर दा वचन बोलदे ओ अपने मूंह चों विश्वास दे कन्नै, तां अपनियां भावनावां सहित और हर चीज दे सामने गोडे टेकने पौंदे हन। चलो हुन ईश्वर दी पूजा करो। में चाह्न्नी आं कि अस तिन्न वचनां गी दिक्खिए दोश दी परेशानी दे बारे च, क्योंकि इक भावना ऐ जिसदी बजह कन्नै बड़े लोकी अग्गें निं बधदे ईश्वर दे कन्नै अपनी चाल च। में मनदी आं कि दोश इक पैर चक्की आंगर हुंदा ऐ, जिस उप्पर अगर अस चढ़ी जंदे आं ते उतरी निं सकदे। तुस कुछ गलत करदे ओ, केई दिनां तक दोशी मसूस करदे ओ, कन्नै फिरी थक्की जंदे ओ। अंत च जिसलै तुस उस तो उप्पर उठदे ओ, तां किश होर गलत करदे ओ, और शायद तुसां कोलों कोई गलती बी निं हुंदी ऐ। शतान असेंगी दोशी मसूस करान दी कोशिश करी सकदा ऐ। झूठा दोश, जिसलै असें ने कुछ निं कीता हुंदा ऐ, ओह् नंद छपान च माहिर ऐ। यूहन्ना 1:9, वचन जेह्ड़ा अस जानदे आं, पर क्या अस उप्पर विश्वास करदे आं? क्या अस बाइबल दे अनुसार ईश्वर दी सेवा करदे आं जां अस अपनी भावनावां दी अराधना करदे आं? यूहन्ना 1:9, जे अस अपने पापां गी मन्नी लेइये तां उं'दा इकरार करिये। में मनदी आं, असेंगी तदों तक इकरार करना चाहिदा जिसले तक सब सामने ना आए ते बोली ना दित्ता जाए। में इसदे बारे च कल गल्ल करगी कि किन्ना जरूरी हुंदा ऐ साफ दस्सना ईश्वर गी ते कोई रहस्य ना रक्खना ते अपने जीवन दियां परेशानियां गी अनदेखा नेईं करना, पर उसी ओह् बुलाना जेह्ड़ा ओह् ऐ। ओह् कोई निक्की भुल्ल निं ऐ, ओह् पाप ऐ ते ओह् असां दे पापां गी क्षमा करन ते असां गी लगातार सारे अधर्म तो शुद्ध करन च अपने बर्ताव दे वादे आंगर विश्वसनीय ते धर्मी ऐ। ओह् असां गी लगातार साफ करदा ऐ असां दे सारेआं अधर्मां कोलों। एह् एह्कड़ा कम्म ऐ जेह्ड़ा वचन दे अनुसार ईश्वर करने आह्ले हन। जे तुस ईश्वर कोला माफी मंगगे, तां ओह् तुसें गी माफ करगे ते ओह् तुं'दे पाप गी इन्ना दूर करगे जिन्ना पूर्व ते पश्चिम हन, ते आइंदा उन्हां गी याद निं करदे। वाओ, एह् चंगी खबर ऐ। जिसलै 2000 साल पैह्ले यीशु क्रूस उप्पर मरे, उन्हां ने हर उस पाप गी माफ कीता जेह्ड़ा कदें कुसै मनुक्ख कोलों होया हा, धरती दे कुसै मनुक्ख दे ते हाले तक ना जन्म होए लोकां दे द्वारा कीता जाएगा। पाप दी परेशानी कन्नै निपटी जाई चुकेआ ऐ। साकी विश्वास करन दी लोड़ ऐ। रोमियो च इक वचन ऐ जिदे अनुसार असांगी मनुक्खां दी पाप दी शक्ति दे कोला मुक्त कीता गेआ ऐ। तुस जानदे ओ, में सच्ची मुच्ची मंगदी आं कि दोश ही पाप दी ओह् शक्ति हुंदा ऐ। मेरे ख्याल च जे तुस सच्ची-मुच्ची मन्नी सकदे ओ कि तुं'दे गी यीशु दे लहू कन्नै नुआया गेआ ऐ, ते तुस रोजाना अपने सिरै गी चुक्की के अपने गी मसीह च जानी सकदे हन, तां तुस आत्मिक रूप कन्नै तरक्की करी सकदे ओ। यूहन्ना 2:1 च दिक्खने आं, मेरे ख्याल च एह् इक दिलचस्प वचन ऐ। एह्, "मेरे बालको, मैं एह्कड़ियां गल्लां इस करी लिखदा हां तुआकी," ते ओह् गल्लां करदे आए हन, दोश अपराध दी भावना ते उस कन्नै जुड़ी गल्लां दे बारे च। जे अस पाप करी के उन्हां गी खु'ल्ली के दसगे, तां ईश्वर असां गी माफ करगे। असां गी पूरी बाइबल दित्ती गेई ऐ ताकि अस पाप ना करना सिक्खिए। अस बदलना चाह्न्ने आं। हुन ध्यान देओ, जे कोई पाप करे ते पिता दे कोल असां दा इक सहायक ऐ। अर्थात यीशु मसीह, जेह्ड़ा पूर्ण धर्मी, ईमानदार ते न्याय संगत ऐ, जेह्ड़ा हर उद्देश्य, विचार ते कार्य च पिता दी इच्छा दे अनुकूल ऐ। मैं निं जानदी कि एह् बचकाना मसूस होए, इस करी के कृपा उसी गलत ना समझो जेह्ड़ा मैं गलाने आह्ली आं। मेरे ख्याल च जे अस सच्ची-मुच्ची एह् समझगे, तां असां गी एह् समझना होगा कि पाप शायद उन्नी बड़ी परेशानी निं ऐ जिन्नी अस उसी बनाई दिंदे हन। शर्तिया इक परेशानी होंदी ऐ जे तुसां गी उस तो निपटना निं होंदा ऐ, पर असल च यीशु उस कन्नै निपटी चुके हन। इस करी के विश्वासी दे लेई असां दा एहो जेहा कुछ होना जरूरी नेईं जेह्ड़ा असां गी सतांदा ऐ ते असां गी हर वेले दोशी मसूस कराए, कि'यां कि यीशु ने आखेआ ऐ कि दिक्खो, तुसां गी मैं एह् सारियां गल्लां सखांदा पेआ ऐं ताकि तुस पाप ना करो। मैं उस कन्नै पैह्लें ही निपटी ऐठा हां, उसदी कीमत दित्ती जाई चुकी ऐ। तुं'दे गी उन्हां गल्लां तो सताए जान दी लोड़ नेईं जेह्ड़ियां तुसां गलत कीतियां हन ते गलत करदे हन। ओह् सच्ची-मुच्ची अजाद हन। मैं चांह्दी आं अज्ज कोई इद्धरू बोझ दे बिना अपने घरै गी जाए। मैं चाह्न्नी आं टीवी कन्नै दिक्खन आह्ला एह् गल्ल हमेशा दे लेई समझी ले, मिगी माफी मिली चुकी ऐ। मैं यीशु दे लहू कन्नै पूरा साफ होई गेआ आं ते उं'दे लेई सजा दा हुकम नेईं जेह्ड़ा मसीह यीशु च ऐ। असां गी लोड़ नेईं ऐ कि मैं इक घोशना करी सकदी आं। ईश्वर तुसां कन्नै गुस्सा निं हन। मेरे ख्याल च मैं अपना अद्धा जीवन धुंधला-धुंधला एह् मसूस करदे रेही कि ओह् मेरे कन्नै गुस्से हन। मैं जानदी आं कि इसदा इक कारण एह् ऐ कि मेरे पिता हमेशा कुसै गल्ल आस्तै गुस्से च रैंह्दे हन। ते जिसलै बी असां चों कोई बी भुल्ल हुंदी ऐ, ओह् अग्ग बबूला होई जंदे हे। उन्हां कोल अपने तरीके ने असां गी दुखी करने दे, जिसलै तक अस उं'दी क्षतिपूर्ति ना करदे जेह्ड़ा असां ने कीता हुंदा। कदें कुसै एहो जे बंदे कन्नै पाला पेआ ऐ? तुस किश गल्ल करदे ओ, कुछ बी, कोई निक्का जेहा कनून पूरा निं करदे, तां तुं'दे गी दस्सन च रत्ती भर देर निं करदे। ओह् तुसां क्यों इस बारे च निं दस्सी सकदे हन? ओह् अक्खां कन्नै दस्सी सकदे हन। ओह् ना खाल्ली ओह्दे बारे च दसगे, पर इक बारी तुसां कोलों गलत होने उप्पर तुसां गी उन्हां कन्नै मुड़ी के रिश्ता बनाने आस्तै बड़ी कोशिश करनी पौंदी ऐ। मैं बड़े सालां तक एहो जेहा जीवन बिताया हा, इस करी के कोई हैरानी नेईं कि मैं सोचदी ही ईश्वर बी एहो जेह् हन, पर इस तरह दे नेईं हन। दिक्खो, खुशखबरी एह् ऐ कि तुं'दे ईश्वर तुसां कोलों जां कुसै होर चीज कोलों अचंभित निं हुंदे। ओह् तदों तक तुं'दे बारे च निं जानदे जिसले तक तुस पृथ्वी पर प्रकट बी निं होए हुंदे हन। इब्रानियों 10:11, दोस दी कुसै भावना गी अपने उप्पर शासन ते नियंत्रण ना करन देओ। उस उप्पर विश्वास करो जेह्ड़ा ईश्वर अपने वचन च कैंह्दे हन, उन्हां भावनावां गी नेईं जेह्ड़ी तुं'दे गी हुंदी ऐ। ते हर इक याजक दी तुं'दे सेवा दे उप्पर खड़े होई के रोजाना सेवा करदा ऐ। कि'यां कि मेरे ख्याल कन्नै केई बारी अस एहो जेहा करदे आं, इक बारी दे बलिदान गी बार-बार चढ़ांदे हन। दिक्खो, मैं एही करदी ही। मैं मुड़ी-मुड़ी के अपने दोश गी बलिदान ते चढ़ांदी ही, जेह्ड़ा पापां गी जिन्हां ने असां गी घेरेआ ऐ, कदें बी दूर निं करी सकदे। असां दी हर तरफों, मिगी एह् वचन चंगा लगदा ऐ, मिगी इन्ने चंगे लगदे हन कि इन्हां गी पढ़न आस्तै मैं अज्ज वक्त कड्ढगी। पर ओह् बंदा ते पापां दे बदले इक ही बलिदान हमेशा लेई नेईं चढ़ाई गए, जेह्ड़ा हमेशा दे लेई उपयोगी होंग। ईश्वर दे सज्जे पासे जाई के बैठा ते उसी वक्त तो राह दिक्खे करदा हा कि उसी बैरी उसदे पैरां दी हेठां दी पीढ़ी बने। हे प्रभु, ते मेरे ख्याल च एह् वचन 18 ऐ, ते जिसलै इसदी माफी होई गेई ही, सजा रद्द करी दित्ती ही। वाह, इन्हां पापां दे नियमें दे उल्लंघन दा ते फिर पाप दा बलिदान निं रेहा, कि'यां कि असां दे पाप दा प्रायश्चित होई गेआ हा, कीमत देई दित्ती गेई ही, हटाया गेआ हा, असां लेई रस्ता खु'ल्ली गेआ हा ईश्वर दे कन्नै प्रशंसनीय व्यक्तिगत रिश्ता बनान दा। एहो जेहा कोई चढ़ावा ऐ अपने पापां दी भलाई करन दे लेई जेह्ड़ा स्वीकार्य होंग जां जिस दी लोड़ ऐ? तुआकी खाली एह् करना ऐ कि पश्चाताप करना ऐ ते त्यार रैह्ना ऐ सिक्खन दे लेई ते ईश्वर दे कन्नै प्रशंसनीय व्यक्तिगत रिश्ता बनान दा। एहो जेहा कोई चढ़ावा ऐ अपने पापां दी भलाई करन दे लेई जेह्ड़ा स्वीकार्य होंग जां जिसदी लोड़ ऐ तुंदे की? तुसें गी खाली एह् करना ऐ कि पश्चाताप करना ऐ ते त्यार रैह्ना ऐ इस सिक्खन लेई कि ईश्वर दे कन्नै अग्गें बधन आस्तै उंदी थोड़ी पूजा करो। वधिया, वधिया, बहुत वधिया। कुछ लोकां गी मसूस निं हुंदा ऐ। मसूस, मसूस, सारे लोकी गलाओ मसूस। तुस मनदे ओ ना कि ओह् सारियां भावनावां असां गी कश्ट दिंदियां न? किन्ने समझदे हन कि दोश खाली इक भावना ऐ? मेरा मतलब, ओह् इक सच्चाई निं ऐ, ओह् इक असली चीज नेईं ऐ। ओह् सिर्फ इक भावना ऐ। कि'यां कि ईश्वर पूरी तरह ते परेशानी कन्नै निपटी बैठे हन, इस करियै अगली बारी तुस पश्चाताप करो ते उसदे बाद दोशी मसूस करो ते तुसें गी अपना मूंह खोह्लना ऐ ते गलाना ऐ, "नेईं, नेईं, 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 मिगी दोशी मसूस करन दी लोड़ नेईं ऐ।" अपने कन्नै गल्ल करो, जोरे ने गल्ल करो। इसने तुंदे मनै दा नवीनीकरण हुंदा ऐ, तुस आश्वस्त हुंदे ओ ते ओह् शर्तिया शैतान गी उसदी औकात दस्सी दिंदा ऐ, "नेईं, नेईं, नेईं, मिगी दोशी मसूस करन दी लोड़ नेईं ऐ, मिगी माफी लब्भी ऐ।" कि'यां कि ईश्वर वफादार हन ते ओह् हमेशा करदे हन जेह्ड़ा ओह् करने दा वादा करदे हन। मेरे ख्याल च केई बारी चंगा हुंदा ऐ इस च थोह्ड़ा जेहा बल देना। कुछ लोकां गी मसूस निं हुंदा कि ईश्वर तुसें गी प्यार करदे हन। हर प्रकार दी चंगाई शुरू करदा ऐ तुंदे जीवन च। में निं सोचदी कि कुसै प्रकार दी चंगाई, अच्छाई, खास करियै जे ओह् जीव कन्नै जुड़ी दी होए, विशेष रूप ने दुखी बंदे लेई। में निं मनदी कि कोई अच्छाई शुरू होई सकदी ऐ जिल्ले तक तुस सच्ची-मुच्ची विश्वास निं करदे कि ईश्वर तुंदे कन्नै प्रेम करदे हन ते उंदा प्रेम बिना शर्तां ते हुंदा ऐ। आखिरकार, केह् दुनिया दा हर बंदा असल च एह् निं चांह्दा? क्या असली च हर बंदे दी इच्छा हुंदी ऐ कि क्या असल च सारे लोक ओह् निं चांह्दे? ओह् प्रेम करदे हन बिना शर्तां दे, ते जि'यां स्वीकार करना चांह्दे हन, जेह्ड़ा ऐ ते जिस तरह ऐ, ओह् नेईं चांह्दे हन। क्या असल च सारे लोक ओह् नेईं चांह्दे कि बिना शर्तां दे ते जि'यां स्वीकार करना चांह्दे हन, जेह्ड़ा ऐ ते जिस तरह ऐ? ओह् नेईं चांह्दे कि उ'नें गी नाटक करना पवै, दिखावा करना पवै। ओह् सिर्फ स्वीकार कीते जाना ते प्यार चांह्दे हन। ते ईश्वर असां चों हर कुसै गी ओह् दिंदे हन जो मनुक्खां च पक्षपात नेईं करदे। ओह् कुसै कन्नै प्यार ते कुसै कन्नै नफरत नेईं करदे। अस ओकड़ा प्रेम कमाई नेईं सकदे। अस उस प्यार दे काबिल नेईं हुंदे। एहो जेहा कुछ नेईं ऐ जेह्ड़ा करी के अस उंदा प्रेम गुआई सकदे आं। पर तुस उसदा फायदा नेईं चुक्की सकदे ओ जे तुस विश्वास करने तो इनकार करगे। में तुआकी प्रोत्साहित करदी आं कि तुस रोजाना अपने गी आईने च दिक्खो, ते जे तुस इस हाल च नेईं ओ जित्थै तुस सच्ची-मुच्ची चांह्दे ओ कि ईश्वर तुसां कन्नै प्रेम करदे हन, जाई के अपने गी आईने च दिक्खी के गलाओ, "ईश्वर गी तुंदे ने प्यार ऐ, में तुंदे कन्नै गल्ल करा दा हा।" तुस उन्हां गी प्यारे ओ, तुस एहो जिहियां गल्लां बी करना चांह्दे ओ। मेरियां भावनावां इन्नियां जरूरियां नेईं हन। में जानना हा, में जानना हा। में गलाया, मेरियां भावनावां इन्नी जरूरी नेईं हियां। शैतान असांगी फालतू दे कम्मां च लाई दिंदा ऐ, जिसलै अस कुसै उप्पर विश्वास करने लेई मसूस करन दा इंतजार करने आं, पर इक बारी ज्ञान हासल होन दे उप्पर अस जानदे आं। में हुन इस बारे च नेईं सोचदी कि केह् में प्रचार करदे बेल्लै अभिषेकित मसूस करै करदी आं। में एह् बी नेईं सोचदी कि मिगी मसूस हुंदा ऐ ईश्वर ने मेरी सुनी ऐ, कि अज्ज पूजा दे बेल्लै में ईश्वर दी उपस्थिति मसूस कीती ही। में हुन इन्हां गल्लां च नेईं पौंदी ते इं'दे बारे च सोचदी बी नेईं, बिल्कुल बी। में सच्ची-मुच्ची मनदी आं कि सारियां गल्लां बारे जीवन कन्नै जुड़ी दियां हन। तुस ईश्वर दे कन्नै जिन्नी गैहराई च जांदे ओ, ज्ञान इस भावना दी जगह लेई लैंदा ऐ। कोई हैरत नेईं कि अपने दुक्खां च बी अय्यूब ने एह् गलाया, "में जानदा हां मेरा विस्तार करने आह्ला जिंदा ऐ।" तुस जिन्ना ज्यादा ईश्वर दा अध्ययन करदे ओ, उन्ना ज्यादा तुं'दे लेई ज्ञान बनदा ऐ। जिसलै तुस नियम कन्नै ईश्वर गी वक्त देई के उं'दी इज्जत करदे ओ, ते ओह् उसी लेई जेह्ड़ा तुं'दे दमाग च ऐ, उसी थल्ले तुं'दे दिलै च उतारदे हन, ते ओह् एहो जेही चीज बनदा ऐ जिसी कोई कदें बी उस तों छिन्नी निं सकदा। ईश्वर दे प्रेम दा अध्ययन करो। जे तुसां गी इस पक्ष च परेशानी ऐ ते उसी सैह्न करी के एह् इच्छा ना करो कि काश, काश तुं'दे गी बेहतर मसूस हुंदा। तुं'दे गी इच्छा करने कन्नै कुछ हासिल निं होंग। तुसां गी इच्छा दी नेईं, पक्के इरादे ते वादे दी लोड़ ऐ। तुसें गी गलाना चाहिदा ऐ, "जे कोई पाई सकदा ऐ, तो में उस पांग। जे कोई आजाद होई सकदा ऐ, तां में होंग। जे कोई बी खुश होई सकदा ऐ, तां में होंग। जे कोई बी शांति पाई सकदा ऐ, तां में होंग। जे कोई बी ईश्वर कन्नै इस्तेमाल होई सकदा ऐ, तां में होंग। ते कोई अपने दुखी अतीत कोला उप्पर उठी सकदा ऐ, तां में होंग।" तुसें गी समझौता करी के एह् नेईं आखना कि "देखो, मेरा जीवन बड़ा घटिया रेहा ऐ ते में दोशी मसूस करा दा हां कि मेरा कोई भविष्य निं ऐ ते लगदा ऐ कोई मिगी प्यार निं करदा, मेरा कोई मकसद निं ऐ जीन दा।" दिक्खो, बड़ा अजीब लगदा ऐ जिसलै में आखनी आं, पर में केह् करां? मिगी लगदा ऐ मेरा कोई मकसद ही निं ऐ। एह् अजीब निं लगदा जिसलै में आखनी आं, पर केह् एह् सच निं ऐ? अक्सर अस उ'नें झूठियां भावनावां उप्पर विश्वास करदे हां। भावनावां कन्नै में लड़ाई करने आह्ली आं अगले 12 म्हीनेआं तक। में उं'दे कन्नै, तुस तदों तक एह् सुनदे रौह्गे, सुनदे रौह्गे, सुनदे रौह्गे, जिसले तक अपनी भावनावां आह्ले पासै जरा बी ध्यान निं देंगे, खास करी के नकारात्मक भावनावां गी, जेह्ड़ियां ओह् चुरांदियां पेइयां हन, जेह्ड़ा यीशु तुसें गी दवान लेई मरे। दिक्खो, में एह् निं आखनी आं कि सारियां भावनावां भैड़ियां हन। अस मसूस करदे आं, ईश्वर ने असें गी इस तरह ही बनाया ऐ। ओह् असां दे जीव दा हिस्सा ऐ। में मनदी आं कि असें गी अपनी भावनावां दी देखभाल करनी चाहिदी ऐ, ताकि असां दियां भावनावां स्वस्थ बनियां रैह्न। तुं'दे गी अपने लेई कुछ करना चाहिदा ऐ। में सिक्खेआ ऐ कि में बहुती मेह्नत करदी ही ते बड़ी मेह्नत करने उप्पर में भावनात्मक रूपै कन्नै सुक्खी जंदी ही। घट्ट होने बाद मिगी अपनी भावनावां गी पोशन देना पौंदा हा, चाहे ओह् बुलबुले पानी च न्हाना होए, पैडिक्योर कराना होए, गोल्फ खेलना होए, जो बी होए, असां गी वक्त कड्ढी के ओह् करना चाहिदा ऐ, कन्नै असां गी ते असां दियां भावनावां गी मदद लब्भे। इस करी के जिसलै में गलानी आं कि भावनावां दे कन्नै मत जियो, तां में एह् निं आखदी कि उं'दे होन कन्नै इनकार करो, बल्कि में एह् आखे करदी आं कि असां गी उ'नें गी नकारात्मक भावनावां गी बी, जिं'दे कन्नै शैतान असां उप्पर काबू करने दी कोशिश करदा ऐ, अपने जीवन च ओह् करन नेईं दिंदा ऐ। आमीन। मिगी मते सालां तक ईश्वर दे प्रेम गी अध्ययन करना पेआ, तां जाई के ओह् मेरे दिमागे तो दिलै च उतरेआ। में लक्खां बारी गड्डी तो जांदे होए एह् गलाया होंग, "ईश्वर गी मेरे कन्नै प्रेम ऐ, ईश्वर गी मेरे ने प्रेम ऐ, ईश्वर गी मेरे कन्नै प्रेम ऐ, मेरे ने प्रेम ऐ।" शायद तुं'दे गी बगैर शर्तां दे कदें प्रेम निं लब्भा, ते तुं'दे लेई औखा ऐ उसी ईश्वर कोला मुफ्त भेंट दे रूप च स्वीकार करना। पर लोकां ने मिगी गलाया, "जिसलै तुस टीवी दे जरिए मिगी दिक्खो, तां मेरे आस्तै इशारा करी के आखो, 'ईश्वर गी तुं'दे ने प्यार ऐ।'" उस बेले तो मेरे अंदर इक बड़ा बदलाव आना शुरू होई गेआ। मेरे ख्याल कन्नै एह् तरस खाने आह्ला ऐ कि बड़े लोकां ने कदें उन्हां शब्दां गी सच्ची-मुच्ची ईमानदारी, सच्चाई कन्नै नेईं सुनेआ हा। जे तुस कदें उन्हां गी नेईं सुनेआ ते कदें उन्हां पर विश्वास नेईं कीता, तदों तक आखरी बारी अज्ज राती अग्गें बधन तो पैह्लें में घोशना करना चाह्न्नी आं, ईश्वर तुसां गी प्रेम करदे हन। कोई होर ऐरा-गैरा नेईं, ईश्वर तुं'दे ने प्रेम करदे हन। अज्ज दी शिक्षा च असां गी सचमुच याद दिलांगे कि असां गी अपनी भावनावां गी भुलाई के ध्यान लाना ऐ उं'दे वादेआं ते उं'दे उप्पर ईश्वर दा वचन असां दे बारे च केह् गलांदा ऐ। ईश्वर दे वचन अनुसार उन्हां गी असां कन्नै प्रेम ऐ कि ओह् असां कन्नै ऐ, ओह् असां गी कदें बी नेईं छड़गे। यूहन्ना 4:16 दे अनुसार, ते जेह्ड़ा प्रेम ईश्वर असां कन्नै रखदे हन, उसगी अस जानिए ते असां गी उसदी प्रीति ऐ। ईश्वर प्रेम ते जेह्ड़ा प्रेम कन्नै बनेआ रौंह्दा ऐ, ओह् ईश्वर च बनेआ रैंह्दा ऐ, तुं'दे उप्पर बना रैंह्ग। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जायस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सौगी अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे, कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करियै अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करो। प्रार्थना ते निवेदन वास्तै, जायस दी सभावां दा टाइम टेबल देखने आस्तै, कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।